तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो, हमन भी बढ़िया हा। और मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली ब्लॉग में आप सबके स्वागत है संगवारी हो। और आज ही 22 जुलाई और आज सावन के पहला दिन है, त आप सब झन ला हैप्पी सावन। महादेव सबके मनोकामना पूर्ण करे। और देखो, मैं हरा चूड़ी पहने हूँ। माँ बोलिस हे, बहुत दिन से बोलत रही, "सावन आही, सावन आही, मतलब, त ते हरा चूड़ी पहनबे, दो ठो पहनबे, दो ठो पहन लेबे, पहन लेबे" करके। तो मैं दो दो ठो पहने हूँ दोनों हाथ में। और अभी तक मैं मंदिर नहीं गई हूँ, काबर कि कल माँ ह नहीं रहिस हे घर में, वो कहीं गे रहिस हे डॉक्टर पास, तो ना फूल लाय ल कोई नहीं गिस हेवे। तो माँ ह ना अभी आज सुबह अभी फूल लाइस हेवे 9 बजे के बाद, तो अभी 11 बजने वाला है, मतलब 20 मिनट बचे, 20 एक मिनट। तो फिर हमन हो गए और कंघी वंघी बिना तैयार होए जाहूँ मैं हा, सिंपल से, मतलब नहाए हों बस, और जो भी वो करने की तैयारी तो करे हों, कंघी वंघी कुछ नहीं करूँ। एकदम ज़्यादा मेकअप वाले ना भगवान मन ला पसंद नहीं आए, सादा सिंपल आथे ना, वही मन अच्छा लगथे भगवान हा। तो मैं सिर्फ सादा बिंदी बस लगा हूँ, वो भी अभी लगा हूँ, ता ओकर वजह से कुछ नहीं पहने हूँ, ना ही कुछ नहीं करूँ, मैं बिंदी बस लगा हूँ, तैयार वैयार नहीं होए हूँ देख ले, और कंघी भी नहीं करूँ, जूड़ा बांधे हूँ, त मैं हा ऐसे ही जाहूँ और ऐसे ही पूजा करूँ, सादा से सिंपल से। तो ऐसे ही मैं ठीक लगत हूँ। और आप मन बताओ, आए के बाद मैं तैयार हूँ, आए के बाद मोर वीडियो शूट करना है, तो दिन भर में मैं वीडियो शूट करूँ आज। और मम्मी अभी ऊपर में गे हे, मैं तैयारी करके आ गई हूँ पूजा, मतलब मंदिर जाए बर प्लेट ला सजा के आ गई हूँ। और माँ ह अभी प्लेट ला लाही वहाँ। मैं लाऊँ का, मतलब ना प्लेट में अगर कुछ रख देबे ना, तो मतलब थाली में, मतलब जो पूजा वाले सामान ला रख देबे ना, तो ओला निकालना नहीं है वापिस ना, मतलब कम ज़्यादा रखा जाथे ना, तो वैसे निकालना नहीं है। काबर हम घर में पूजा नहीं करें ना, तो घर बर भी फूल निकालना है और बाकी ले जाए बर भी, तो ओकर वजह से ना मैं है ना फूल वाला ना वहीं पे रख दूँ और प्लेट ला छोड़ के आ गया। तब माँ आही तो फिर जाऊँ। और आज सोमवार है और सब उपवास है, तो फल वाले आए हैं, फल वाले आए, फल बिकत हे और मैं तो कुछ नहीं खाऊँ, फल भी नहीं। तो आप मन बने रहो, अगर मैं खाऊँ भी तो आप मन ला दिखलाहूँ व्लॉग में। और ये तो मैं तो बताता हूँ भाई, मैं खाऊँ चाहे ना खाऊँ, मैं बता देता हूँ। लेकिन अभी फिलहाल मैं पानी भी नहीं पिए, कुछ भी नहीं। पहले मैं पूजा करके आ जाता हूँ, तब फिर पानी पिए के सोचूँ। और वैसे अब बरसात होथे तो प्यास भी नहीं लगत हे, तो बने रहो अपन व्लॉग में, ठीक। तो संगवारी हो, देखो, मैं वीडियो बनात हूँ, रील्स शूट करत हूँ और एकदम ज़्यादा वो हो गया, कैमरा ऐसे रखूँ और वीडियो शूट करत हूँ। नेहा आत हे, ओला मैं बोलूँ फोटो खींच दे ऐसा करके। और आप मन बताओ मैं कैसे लगत हूँ। अबे, जल्दी आ, वीडियो फोटो खींच दे। ये दे। नहीं, मैं वो चीज़ के लिए नहीं लगा रही, मैं आपको ये बोल रही हूँ, सुनो ना। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस? पीछे बैकग्राउंड में लोग खाले कपड़ा मन, हम वीडियो बनात रहूँ ओकर चक्कर में। और कैसे दिखत हूँ बताओ कमेंट करके, और पूरा फोटो मन ला आप मन ला डालहूँ आगे में, देखो मतलब पूरा, मतलब ये वीडियो में डालहूँ अपन पूरा, देखो बिना स्किप करे देखो संगवारी हो। और सावन हे आज, तो कुछ स्पेशल तैयार हो गए हूँ, वीडियो बनाए हूँ। और ग्रीन कलर के फिर सुबह में पहने रहूँ ना, कपड़ा मन पहन के फिर मंदिर जाना है शाम को, तो ओकर वजह से जैसे हूँ वैसे जाहूँ। सिर्फ गला वाला और चूड़ी मन ला निकालना है, दो ठो बस चूड़ी पहने रहना है मोला। और कान के वैसे मतलब कपड़ा बस चेंज करूँ और गला और चूड़ी बस निकालूँ। तो चलो मैं बाद में मिलता हूँ आप मन से।